ওম নমঃ ভগবতে বাসুদেবায়। জয় শ্রীকৃষ্ণ, জয় গণপতি। আপনি কি চান আপনার জীবনের অর্থ সংকট চিরতরে দূর হয়ে যাক? আপনার ঘরে ধনসম্পদের বৃষ্টি হোক, আপনার ব্যাংক ব্যালেন্স অনেক থাকুক? তাহলে আজকের ভিডিওটি আপনার জন্যই। আজ আমরা আপনাদের জন্য গণেশজির এমন এক মন্ত্র নিয়ে এসেছি, যে মন্ত্রটি কানে শোনা মাত্রই ধনবর্ষা শুরু হবে। আপনার জীবনের সমস্ত দুঃখ কষ্ট দূর হবে, আপনার অর্থ আয়ের পথ সুগম হবে। তাই প্রতিদিন এই মন্ত্রটি দিনের যে কোনো সময় বা রাতে ঘুমাতে যাওয়ার আগে 108 বার জপ বা শ্রবণ করুন। জপ করতে না পারলে কানে হেডফোন লাগিয়ে শুদ্ধ মনে গণেশজির ধ্যান করে মন্ত্রটি শ্রবণ করবেন। দেখবেন কিছু দিনের মধ্যেই আপনি এই মন্ত্রের প্রভাব পরিলক্ষণ করতে পারবেন। ওম মহাগণপতয়ে নমঃ। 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 ওম মহাগণপতয়ে নমঃ।
गणपतये नमः। ॐ महागणपतये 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 नमः। ॐ महागणपतये
ॐ महागणपतये नमः। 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 ॐ महागणपतये नमः।
ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ महागणपतये नमः। ॐ
गणपतये नमः। ॐ महागणपतये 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 नमः। ॐ महागणपतये